वाह भगवान, वाह रे बेईमानी। आज एक झन बचे तेकरो कसम ला खवा दिस गा। पर बोले विश्वास दे, वो चावल बेचते से चावल बेचते। आज तो तैं आ ले ले तो टंगिया म काट का तोला आज। हाँ, कहाँ गे से बेईमानी? करम झंडी, ये मेरा के सपटे हस रे बेईमानी। ये तो का करम में कमाय बेईमानी। आज एक झन बच्चा के मुंह नहीं देखेस। आज मोर भाई के एक झन बच्चा देखते, बच्चा के कसम खवा, बच्चा के का नहीं भैया। बच्चा के कसम खवा। नहीं भैया, ये मोर ममता के देवैया, मोर महतारी, मोर भौजी हरे भैया, एला तैं हाथ झन लगा गा। तोर ममता के देवैया, तोर महतारी, तोर भौजी के। अरे महतारी कौन लगे थे? अरे कौशल्या से लगे थे महतारी। ये तो के कही है? हाथ पे लगे थे, दुश्मन, दू चार थप्पड़ लगान दे रे। महतारी मार, मार, महतारी, महतारी कहा था। भौजी, हो सकथे पार्वती काकरो बुध में आए के बाद 5 कट्ठा चावल ल लेग के बेच दिस होही, ओ गलती कर दिस होही, ओकर डाले में माफी मांगत भौजी, मोला माफी दे दे भौजी। अच्छा, चोरी चोरी ऊपर से मुंह चोरी। मोर नाम हे बदरा दीदी। मोर नाम हे बदरा। मोर नाम हे होवथे झगड़ा। मोर खातिर ओ मन भैया होवथे झगड़ा। मोर खातिर ओ मन बहिनी होवथे झगड़ा। गगरा उठा के देखो, पानी भरा के देखो, गगरा उठा के देखो, पानी भरा के देखो, क्या करूं, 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 क्या करूं? आई, ये सोनबती। काय दीदी? आई, सब बनेच बने हा? का बनेच बने कि पूछथस दीदी? हाँ। तोर देवर मार चर्रा से मारिस ते। आई, चर्रा से मारिस हे? त तहूँ हर्रा से नहीं मार देते हो? हाँ, वइसने मारथों। गई मान से बहिनी, हमार जोड़ी ना, हमला कोई चर्रा से मारही ना, हम तो तेला घला हर्रा से पीट देथन। उही पाय गली गली, गली गली घूमत हों। आई, बइठ के गोठियाबन बहिनी। हाँ दीदी। खड़े खड़े ना, मोर कइसे गरमासी लगथे बहिनी। लगत हे आई, दीदी। बइठ के गोठियाबो या। हाँ दीदी। आई, बइठ के गोठियाबो। बइठ के गोठियाबो। ए सोनबती। काय दीदी? तैं पार्वती ल मार के निकालेस ओ? आई, उलत में तुरंत निकाल देंव। सही? सही। उही ना, मैं पता लगाय बर आत हंव बहिनी, निकालिस का नहीं निकालिस कहिके। उलत में तुरंत मार के निकाल देंव। अउ कहाँ रथे ओ? हाँ, उदे कुरिया में खुसरे हे। ए कुरिया में? खुसरे हे। अउ खाय पिये बर ओ? हाँ, रांधथों तेला खाथे। हाँ, तिहीच हा सिराबे अउ तिहीच हा मरबे, मार के निकाले कहिथस, ये कुरिया खुसरे हवय, तैं रांध रांध के देवत हस, वो खावत हे, वो मोटावत हे, तैं सुखावत हस रे बइरी। त कइसे कर डरों कहिथों दीदी? तेकर ले ना, तैं ओला बांटा दे दे। बांटा दे दे? हाँ। कइसे बांटा दूँ? कोठार में नहीं वो, खदर छान वाले फुटहा मकान। हाँ। हाँ, उहिचे तैं बांटा देबे, अउ ये पक्की मकान के तैं बांटा झन देबे। अउ बर्तन में ना, एक ठन फुटहा थारी, एक ठन फुटहा गिलास तैं तिही ल देबे, त एको ठन बर्तन ला झन देबे। हाँ दीदी, एको ठन सबो ना तोर दहेज में आहे, हाँ। हाँ दीदी, सब अच्छा मोर दहेज में आहे, हाँ। ओकर दहेज में कहीं चाहे सो गई मान से, ओकर दहेज में ना दू ठन मम के डब्बा भराइस रे बइरी। हाँ दीदी। ए हो। काय दीदी? अउ करजा घलो हे ओ? आई हाय, वाह, करजा के बात ला पूछेस ओ? हाँ। 1,50,000 रुपया करजा ओ। आई हाय, 1,50,000? त? का जीत के? आई उही ओकर शादी बिहाव करेन तेकर ओ। एको कन नहीं छुटा हे का? कहाँ छूटन सके? हाँ, ओ करजा ल ना, तैं झन छूटबे। ओला ना, ओकरे खपल देबे। का बात? ओकर शादी बलाय रहे, शादी में सिरा गे, शादी वाले छूटी, तैं झन छूटबे। हाँ दीदी, उही हाँ, तैं मोर बात ल मानबे, तोर जुग जुग ले बहिनी। हाँ दीदी, मैं तोरे बात ल मानहूँ, मोर जुग जुग ले, जुग जुग ले। अउ ये दीदी। काय? अउ चार झन सियान कहूँ बस्ती के बांटा करे बर आही, त कइसे कहूँ दई? आई, कोई गांव चार झन सियान मन हे ना बांटा करे बर, हाँ। तैं बखानबे ना, त भगा जाही वो। कइसे बखानहूँ दीदी? मैं कभूच नइ बखाने हँव दई कोनो। हाँ, कोई सियान मन आही ना, हाँ। त तैं कहिबे, हाँ, हाँ, जा, जा, तुँहर घर पार बंधइया हो, हमर घर के पार बंधइया नो हो, रोगहा हो, कीरहा हो, भड़ुआ, मुर्दा निकले, खट्टा नहीं, ये दे, तिह मार चकाचक मार बांटबे। ओ त्रेचुआ, मैं तो कल 14 गुना बखान डारहूँ दीदी। ले उठा बहिनी। हाँ। आई, धीरे लगा उठाबे सोनबती। हाँ दीदी। धीरे लगा उठाबे बहिनी। देख गगरा लिया। हाँ दीदी। आई, ले मैं जात हँव, आय। हाँ, देख के, ओ पार्वती ना, तैं बांटा दे देबे, ओला संग में झन राखबे। हाँ दीदी, ओला मैं तुरंत बांटा दूँ दीदी। काबर? ओकर एक झन खवइया हे। हाँ दीदी। तोर एको झन नइ हे। एको झन नइ हे दीदी। हाँ, तैं मोर बात ला मानबे, तोर जुग जुग ले बनी बहिनी। हाँ दीदी, मैं तोरे बात ला मानहूँ मर। हाँ, ए दे, ए सोनबती ना, ए बदरा के पक्का चेला बनी बहिनी, ईमान से। मैं केहेंव कहे पार्वती ला, ए पार्वती, तैं चाउर ला बेच दे कर, कोनो दिन धान ला, कोनो दिन गहूं ला, कोनो दिन चना ला, त का कहे पार्वती हा, नइ बेचन बदरा दीदी, हमर जेठ जेठानी पूर्ति करथे, हम काबर बेचबो कहे। आय, अब ले देखा तो कोन दीदी पूर्ति करथे तेला। अए छैला तोर बोली। अए छैला तोर बोली। अए छैला तोर बोली। बोला। बोली जइसे लागी, छैला तोर बोली। बोल, बोली जइसे लागी, छैला तोर बोली। बोल, बोली जइसे लागी, छैला तोर बोली। बोल, बोली जइसे लागी, छैला तोर बोली। तोर बोली बोला, बोली जइसे लागे। रानी तोर बोली बोला, बोली जइसे लागे। रानी तोर बोली बोला, बोली जइसे लागे। रानी तोर बोली बोला, बोली जइसे लागे। छैला तोर बोली बोला, बोली जइसे लागे। गंगा के मेलवा, बाजार जइसे लागे। छैला तोर बोली, बोली जइसे लागे। छैला तोर बोली, बोली जइसे लागे। छैला तोर बोली। ए बाबू, ए भैरा। का होगे? तोर भाई बांटा दे दे। मोर भाई ल बांटा दे दो। हाँ। का एकर बुद्धि नाश होगे का? तोर भाई ल बांटा दे दे कथे। तोर जइसे मोर भाई ल मैं बंटवारा दे दंव, नइ दंव मोर भाई ल बांटा बांटा। अच्छा, नइ देस ते बांटा? नइ दंव। नइ देस? नइ दंव। सुन, तोर भाई अउ तोर भाई बहू प्रेम ला चाटत बइठे रह, मैं जात हंव। अरे जा, तोर असन असन 50 झन आही घर में। हाँ, 100 झन ले। हाँ, 100 झन कर लेबो। भैया, भौजी ठीक कहत गा, भौजी मोला बांटा दूहूं कहत हे, तैं मोला प्रेम के साथ बांटा दे दे भैया, मैं प्रेम के साथ बांटा ले लूं भैया। शिव भाई, तैं काबर रोथस, तैं काबर घबराथस शिव भाई? ये तो नारी स्वभाव, नारी मन कुछ भी बोल देथे भाई, ओकर पीछे में भाई, ना मैं तोला बांटा दंव, ना तोला मैं छोड़ंव शिव भाई। देख भैया, हमन जे दिन महतारी के पेट में रहेन भैया, ओही दिन के हमर मन के बांटा लिखा गे गा। ओला दुनिया जानत हे मोर भाई। तैं मोला प्रेम के साथ बांटा दे दे भैया, मैं प्रेम के साथ बांटा ले लूंगा। शिव भाई, आज मैं बचपन के तोला बेटा जइसे पाल के राखे हंव भाई, आज तैं मोर जान के कलेजा शिव भाई, आज मैं तोला बांटा दंव, न मोर भाई से भाई मैं छोड़ंव नहीं शिव भाई। अच्छा, तैं नइ देस बांटा? नइ दंव। नइ देस बांटा? नइ दंव। मैं दूहूं बांटा। जा दे दे। हाँ, देबो बांटा। दे दे बांटा। देबो। ओ कोठार के खदर छानी वाला फूटा घर अउ एक ठन थारी, एक ठन गिलास। ओ रे बंटवारा, वाह रे बांटा देवइया, कोठार के खदर छानी फूटा घर, एक ठन थारी, एक ठन गिलास। होगे बंटवारा। आज मैं दार भात खांव, पक्के मकान में रहंव, मोर भाई झोपड़ी में रहय, आज भिखारी से फूटा बर्तन में खाना खाय। बंटवारा अइसने होथे? अरे बंटवारा तो भाई समसान घाट दू टुकड़ा होथे। आज तो मोर भाई बांट देखे ना, कोई बात नहीं, लेकिन गांव के चार झन सियान ल बला के लाथंव, त दे देबे बंटवारा। आओ, जा, जा, तोला लाज लगत होही, जा बला के ले आबे सियान ल। लाज कथस? अउ बंटवारा में मोला लाज हे, तब गांव के चार झन सियान ल बला के लाहूं। वाह भगवान, आज मोर घर में का शनि समा गे, एला कोन उभरा दिन, कोन भड़का दिन, आज बंटवारा के नंबर डाल दिस। एला का समझाहूं, ये मोर बात ला का समझही? आज मोर घर सुंदर में चलत हे, ओन में दू टुकड़ा होवन दंव नहीं। गांव के चार झन सियान ला बलाथंव, कम से कम ये मूरख ला समझा तो दिही। ए दीनदयाल भैया, हस का गा? का होगे भैया? आ तो भाई, एदे हमर घर डहर गा। हव, ले आत हंव गा। ए छवि भैया। का होगे भैया? आ तो भाई, एदे हमर घर डहर गा। हव, ले आत हंव गा। का होगे भैया, का हे गा? दीनदयाल भैया। हाँ। एक कहावत में कथे नहीं गा, जहाँ सुमति तहाँ संपत्ति नाना, अउ जहाँ कुमति तहाँ विपदा निधाना कथे गा। जेकर घर में सुंदर सुराजथे मोर भाई, ओकर घर में लक्ष्मी विराजथे भैया। अउ जेकर घर में दुर्मत आगे ना, तो आए हुए लक्ष्मी वापस हो जाथे गा। तुही मन कोनो कोनो खोर गली में गोठियाव भाई, इंकर घर के देरानी जेठानी के सुनता, अउ भाई भाई के सुनता हवे, तइसे हमर गांव ककरो घर नहीं हे। गोठियात तो रहे। आज वो बात तुम्हार मोर कान तक आवाज आए भाई, मोला अतना खुशी, अतना आनंद लगे, लेकिन आज ये घर में वो आनंद, वो खुशी नहीं रही। का होगे भैया? 3 दिन होय भाई, तोर बड़े भौजी हमर सोनबती हा, तोर भाई बंटवारा दे, तोर भाई झगड़ा मता हे। भौजी ह कथे गा? हाँ भैया, अउ झगड़ा कारण उही हे। आज मोर बहू ला आए घर में 10 साल होगे, तो हम जानत हन भैया। एक लइका के महतारी होगे, बहरी में एक ठन काड़ी पड़े हे घर में, तो घर के बहरी नहीं निकाले। नहीं निकाले गा। ओला फोकटे के फोकट का आथे, 5 कट्ठा चांवल ओकर दुकान बेचथे, 5 कट्ठा चांवल ओकर दुकान के जबरन के जबरन आरोप लगा दिस। आरोप लगाथे गा। अउ के बंटवारा दे, बंटवारा दे भैया, तो मैं तुम्हार घर आंव भैया, आज मोर घर सुंदर में चलत हे, वो दू टुकड़ा भर मत होतिस भैया, वो जाके तोर भौजी समझा देते। शिव प्रसाद भैया, ते बिल्कुल चिंता मत कर, हम कइसनो करके भौजी ल मनाबो गा। हाँ भैया। अउ भौजी मानही हमर बात ला, काबर नहीं मानही? जरूर मानही भाई वो। हमर बात ला मानही भैया, ओकरे घर बनही, अउ कोनो नहीं मानही, त ओकरे घर बिगड़ही। ते बिल्कुल चिंता मत कर। एक बात बोलथे भाई, वो 10 बात चट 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 बोलथे। बोले कोन उभरा दे, कोन भड़का, मोला खुद समझ नहीं आत भैया हो। तो मैं तुहन का बंटवारा बंटवारा कथे, तो मैं काकर बर बांटों, काकर बर बांटों छवि भैया। एक तो मैं का करम में कमाए, आज एक झन बच्चा के मुंह नहीं देखे भाई। आज मोर भाई के झन बेटी हे, दुनिया के नजर में भले बेटी होही भाई, लेकिन आज मोर बर बेटा भैया, उही में देख के करम उठा हूँ। तो तुम भगवान समझ के तुम पांव परत हंव भैया हो, मोर घर ला दू टुकड़ा बर होवन झन दू भैया हो, जाके तोर भौजी समझा दो। ते घर डहर जाके चुपचाप बइठ, अउ भौजी ल हम समझात हन। हाँ भैया। ते घर डहर जा तो। ए दीनदयाल भाई, हाँ। भौजी कहाँ, ए डहर बला न जी। भौजी बुलात तो लो। काय बाबू? कइसे भौजी, तुम्हार घर का का बात होगे, वहाँ का का बात सुनथन वो? अई, त तुमन ला बलाए बर गे रिहिस, तेन नहीं बताइस होही? नहीं, वो बताबे करिस भौजी, लेकिन का बात हे अउ कइसन ढंग के बात हे, एक भाखा तोर मुंह सुन लेबो कि तोला बलवा हन। अच्छा, मोर मुंह से सुनना चाहत हो बाबू? हाँ। ले सुन ले बाबू, आज 10 साल होगे पार्वती ले अंगना में आए, सारी चीज के पूर्ति हम करत हन। जइसन हम खाथन, वइसन ओला खवाथन, जइसन हम पहिरथन, वइसन ओला पहिराथन। लेकिन आज ओकर बर अइसे का चीज के कमी पर गिस होही, जे हम 5 काठा चाउर लेके वो दुकान में बेचथे, 5 काठा चाउर लेके वो दुकान में बेचथे, अइसने बनथे का बाबू? देख भौजी, आज ते बहू के बारे में अइसन टाइप के हमर कर बात ला बतात हस कि बहू 5 काठा चाउर लेके वो दुकान में बेचत हे, 5 काठा चाउर लेके वो दुकान में बेचत हे। आज तक के अइसन बात दीनदयाल भाई, हाँ। अरे आँखी में देखई गजब दूर में हे गा। हाँ। अरे बहू के बारे में अइसन ढंग के बात आज तक हम कान में नहीं सुने। सुनेन गा। तब मैं कथों भौजी, ते काबर बहू बिचारी ऊपर फोकटे फोकट के आरोप लगात होबे कथों वो। अइसने सियानी करइया मन के सियान ला कुकुर कौआ हा खाथे। हाँ, हमर सियान ला कुकुर कौआ खाथे, एकर सियान चल दिस आधे अधर। हाँ, चल दिस हमर सियान आधे अधर। बड़ा बात। कइसे करबे भौजी, परिवार में चार सदस्य रहिथे भौजी। अरे कभू छोटे मोटे बात आत रहिथे जात रहिथे वो। अतना दिन ले बढ़िया परिवार ला सुनता चलात आत हस, अउ वइसने ढंग ले जादा नहीं, 2-4 साल कइसनो करके ते अउ चला ले भौजी। 2-4 साल किथस, ए घर में वो 2 दिन नहीं चले। त 2 दिन नहीं चले किथस, त कइसे कर डरबे वो? बांटा देबो। या, ये देखत हस गा, बांटा देहूं कथे गा। इकर दिमाग ला देखथों गा, लइका सुखियार बना के इही म रखे। इही म रखे गा। लइका बरोबर अपन खार ला चिन्हे नहीं हे, ते लइका ल बांटा दे, काय के करही हे गा? कहीं करे बर हमला का करे बर हे? या, वो कहीं करे बर घलो गोठियाथे गा। अब काबर नहीं किही दीनदयाल भाई? हाँ। खाय मारे टकरा हे। लइका कोखी मिक्सचर ल किबे, ते बिस्कुट ल किबे, लावा दुकान ले झोला झोला, अउ कुरिया म खुसर खुसर के खात हे। जातिस घाट डहर कमाय बर ना, तब एला दाल आटा के भाव पता लगतिस। हाँ, त तुंहर मन के आँखी काबर फूटत होही? हमर आँखी का नहीं फूटे भौजी, त तोर घर के चीज ला खात हस। देख भौजी, सियान के मानथे तेकर बनथे किथे भौजी। आज तहूँ चार सियान के बात ला मान जबे भौजी, तोर घर बन जही भौजी, तोर घर नहीं बिगड़े वो। मैं तोर से एक घाव अउ निवेदन करत हूँ भौजी, अरे जइसे परिवार ला बढ़िया सुनता चलात आत हस, वइसने ढंग ले, अउ ज्यादा नहीं, अउ कइसनो करके 2-4 साल ते अउ चला ले भौजी, ते मान जा भौजी, मान जा वो। हाँ, जतेक झन के, ततेक झन के सुनत हों मैं। मान जा भौजी, मान जा भौजी, मान जा भौजी। कते कुकुर हे मोला सियान बना बलाय होही? तोला पूछत नहीं हे, एदे कुकुर बुलाय तब आहे। अरे बेईमानी, मैं कुकुर बलाहूं, आज चार झन सियान तोला पूछत नहीं आय। देखा तो भैया हो, आज तो हमरे घर में लाय, तुंहरो कोई इज्जत नहीं हे, ना आज मोला इज्जत नहीं हे। आज मोला कुकुर कहाथे, मैं कुकुर हूँ। अउ ले तो देखो, 16 साल के टूरी बने हे, कते छोटे कते बड़े इलाज हे, आज मुड़ उघरा के बाय बाय करत हे। मोर भाई ले ते बंटवारा दो के ना, चार झन सियान ला बला के लाहूं। अब दे ना बंटवारा, काबर तोर मुंह लाई जाता, ठा जी तोर मुंह। अरे नवा नवा म सियानी देस न गा। ए काबर जरे में नून डारथस गा, नवा नवा म सियानी के। अपन अपन घर के भाई सबो सियानी देथे, सबो सियानी दे, का गलती करे हों गा? अरे सब जुन्नाथे त सियानी देथे, अउ तेह नवा नवा म सियानी देस ना, तेकर सजा ला भोग। अरे मोर घर में कोनो सियान नइ हे, आते बराबर सब चीज सोबरित कर देंव, आज सब चीज अपना ली, अपना का बाय बाय करत हे। भोगवावत हे मोला। ये भैया हो, ये लोग ढंग के समझाव दे लगा। अरे समझातेच हों गा। बराबर समझात हे। अच्छा ये बता भौजी, अब आखिरी तोर का विचार, ते सोच बात एक ठन मोला बता वो। बांटा देबो। बांटा देबे? हाँ। अब ते बांटा बांटा के रट लगास ना भौजी। चल ठीक हे भौजी, आज हमू बंटवाराच करके जाबो वो। लेकिन एक चीज बता भौजी। का? सियान मन बंटवारा करबो तेमे ते मंजूर रहिबे कि ते अपन हिसाब से बंटवारा करबे तेमे मंजूर रहिबे, तेला त मोला बता। बने बने बांटहू, तब तो तुम्हर हिसाब से मंजूर रहिबो, नहीं त हम खुद अपन बंटवारा देख मंजूर। अइसे? हाँ। त सुन भौजी, हमू बंटवारा करत हन। का? ये तो पक्की घर के दू टुकड़ा होही भौजी। तोर ददा कमा भरे बना हे घर ला। देख भौजी, ते मोर बाप वाप डहर मत जा, मैं माई लोगन के तोर बहुत लिहाज करत हों, बतात हों। देखत हे छवि भाई, खावत रिहिस कनकी कोड़हा ला। हाँ? देख परिस कोदई ला, खोर्रा खटिया म सोवत रिहिस, अउ देख परिस रजई ला, घर वाले होगे का, मुड़ में पागा बांध के बाय बाय करत हे। हाँ, त मालकिन बन के बइठ गे ना गा, मालकिन बन के। ते का सोचे रे भौजी, का चार झन सियान आही, अउ आँखी कान मूंद के बंटवारा करके चल दिही। अरे भाई, बंटवारा म सरहा गाड़ी दू टुकड़ा होथे, ये तो पक्की घर के दू टुकड़ा होही। जतेक तुंहर जमीन जायदाद हे ना, ओकरो दू टुकड़ा होही। अउ वो कोठार में एक ठन खदर छानी वाले घर हे, ओकरो दू टुकड़ा होही। सियान के बंटवारा म सोचबे मंजूर रहे लगही। नहीं रहा। नहीं रहस? हाँ। कइसे करबे, नहीं रहिबे तब वो? हम बांटा देबो। अच्छा, ते अपन हिसाब से बंटवारा करहूं किथस भौजी? हाँ। चल ठीक हे भौजी, हमू देखथन वो कइसे तोर मन के बंटवारा करथस, ले भला तोरे मन के निकाल। सुन, वो कोठार के खदर छानी वाले फुटहा घर, अउ एक ठन फुटहा थारी, अउ एक ठन फुटहा। देखत हस गा, देवत कहूं पटक के तो अइसने मरही सिराही होगा। ते मरबे, ते सिराबे। ते सिराबे। तोर खटिया रेंगही। जा तोर खटिया रेंगही। तोर नाहवन निकलही। जा तोर नाहवन निकलही। तोर चूरी उतरही। जा तोर चूरी उतरही तरिया में। अब ते कइसे अलकरहा गोठियाथस यार? मारही तो सहबो जी। अब कइसे करबे दीनदयाल भाई? मारही तहू सहे लगही। सियान ल घुरवा बन के रहे लगथे कथे। ओ भला किले का? अरे वो कहत हे भोगही कहत हे। ए छवि भैया। काय होगे गा? ए दीनदयाल भैया ना सही बात ला बोलिस। एकरो दिमाग ला देखथों मैं, सहीच ला केहे कथे। सहीच ला किहिस, एकर चूरी उतरती किहिस ना उतरी जतिस। अरे महूं कहाथों एकर चूरी उतरी जतिस। आज मैं जिंदा भाई, आज मोला मार के मोर भाई ला बंटवार देत ना, एकर इतने मरी गे हों गा। एकर इतने दीनदयाल भैया सही बात ला बोलिस। एकर चूरी उतरी जतिस, तहां गांव में से पटा हलात हलात घूमतिस। ए काय भाई? ये भौजी अतके निकाले गा शिव भाई बर बंटवारा म, देख ले। वाह भगवान, आज मोर बाप ह मोर शिव भाई बर फूटा गिलास, फूटा थाली कमाए रिहिसे, बाकी संपत्ति सब तोर। अरे बेईमानी, जे दिन मोर भाई तोर कोरा में पलत रिहिसे, ते तो उही दिन जान डरेस कि एक दिन मोर जी के काल होही। मोर भाई नादान छोटे बच्चा रिहिसे, उही समय में नरी धर के मुरकेट देते, घुरुवा डबरा में दबा देते, कोनो जानकारी नहीं होतिस, सारी संपत्ति ला अपना लेते अउ 10 काम काज गवर्नमेंट का हाथ। आज मोर हमर भाई ले बंटवारा देवय, फूटहा गिलास फूटहा थाली, बाकी संपत्ति तोर। वाह भगवान, दीनदयाल भैया। हाँ। दुख के निंदिया मोला सदा मिलिस भाई, लेकिन सुख के निंदिया मोला कभू नहीं मिलिस भाई। नहीं मिलिस भैया। आज मैं बचपन के दुख भोगत भोगत आत हूँ भाई। आज जेठ के महीना में मोर बाप खतम हो गे, एक महीना नहीं गुजरिस, महतारी के पट ले वो मर गे। आज मोर बड़े बिहारी तो ना, आज दाई ददा बरोबर सास ससुर के सेवा करत रहे भगवान, आज वो सेवा करे मोला नहीं मिलिस। आज यही बात ला गुन गुन के 12 घंटे होके वो मर गे। ओ समय मोर भाई नदान भाई, आज भाई अपन कोरा म पाके एक गांव के गली में लगाओ, एक गांव के ददा मन देख सकत हे, महतारी मन देख सकत हे। वाह रे बेईमान, वाह रे करम छंडा। आज छोटे से बच्चा ते कोरा म पा के दिन घूमे बाबू। अरे वो कोरा में ले कानी खोरी बना के ले यार बाबू, घर के सकला करिया हो जी, पसिया के टिपोया हो जी। आज ये महतारी मन कहना में मने मन में गुन के दीनदयाल भैया, ये दिल खोजे, अउ वो दिल खोजे, अउ खोजे चारों कोती। अउ ये छवि भैया के बात ल माने, धरा दिस मोला सोन बती। अच्छा, ते छवि भाई खोजे गा? एकरे खोजे भाई। कुकरी के पेट में हीरा कहाथे गा? कुकरी के पेट में हीरा कथे, का हीरा बरोबर दिखथे, बेईमानी न हे, एकर चाल में कीरा पड़थे ल देखो। अउ रस्ता ल दुनिया देखाथे गा। 3 केजी बने भौजी लेग जा, बने भौजी लेग जा। आज तोरे कहने सलाम, आज मोर दुर्गति करे छी, जाग बने समझास नहीं बोला। ते काबर गली गली गांव गांव मोर बेइज्जती करवात होबे कथों भौजी, मइके म भिंभोरा कस बाढ़े रहेस, शिव प्रसाद भैया के संग लगा देव, का गलत करे हों? अउ अतना म नहीं बने भौजी, अउ निकाल वो। नहीं दे। अउ थोड़ा बहुत अउ निकाल भाई, तब बनही। हम कमा कमा के सकेले हन, एको अब ते कमा के सकेले त नानचन लइका खाब अउ थोड़ा बहुत अउ निकाल वो। हाँ, जतेक जान के आ, ततेक जान के सुनत हों मैं। थोड़ा बहुत तो निकाल वो, थोड़ा बहुत तो दे देव। कतरा तोर मयारू हे ना, जान तोर घर के लाग दे देबे। हाँ, तोर घर के चीज हटा के भौजी, ते मोर घर के लाग तोर घर के कोठी में छाप देव का। अरे बेईमानी, अपन वाले चीज लाग कोनो नहीं दे, तोर घर निकालबे जल्दी। आज चार झन सियान हे, आज भगवान के बतूल होथे। तोर बंदगी बनाए बर आइस, ना कि बिगाड़े बर नहीं आइस। लेकिन आज घर में चार झन सियान के नहीं चलिस, ना आज मोरो नहीं चलिस। आज तोर मन के मोर भाई ल बंटवा दे, अच्छा काम करत हे। लेकिन चार झन सियान कहाथे, अउ महूं कहाथंव, बच्चा के लिए कुछ अउ दे दे। नहीं दे। अरे बच्चा ल कुछ देते वो। नहीं देन वो। वाह रे बेईमानी, आज एक दिन बच्चा के लिए दर्दन तोला बेईमानी, तोरे जैसे नारी कथे बांझ। अरे बांझ का जाने सोहर के पीरा, आज बच्चा पैदा करते तो बच्चा के दर्द जानते, बच्चा के दर्द तो ये हमर महतारी, हमर बहनी मन जानथे, जेन अपन बच्चा ला, अरे 10 मिनट तक गोद में बोकरा की सही से पैदा करी, वो समय के दुख, वो समय के दर्द तो ये हमर महतारी, हमर बहनी मन जानथे। ते तो बच्चा के दर्द नहीं जाने बेईमानी, लेकिन मोर बात अगर समझत होबे, ये चार झन सियान कहाथे, अउ महूं कहाथंव, तोर से बन सके तो बच्चा के कुछ अउ दे दे। नहीं दे। तो पाँव पर घूनी जट मेड़वा छो गेस गा, ये पाँव परे मानी जी। दीनदयाल भैया, हाँ। चाहे तुमन मोला मेड़वा कहो, चाहे रेड़वा कहो, आज समाज का गुन कर पान पर दो, पर भी मोर इज्जत नहीं रखिस, ओकर परिणाम भोगे लगे। ये भोगी भैया। भोगे लगे। ये दीनदयाल भाई, हाँ। अइसने नारी कहे गे गा, सांप बिच्छू का मंत्र है तो झारा ही झारा जाए, सांप बिच्छू का मंत्र है तो झारा ही झारा जाए, और ऐसे नारी के पाला पड़े तो काट करेजा खाए कथे। हाँ, बठवा, ठेमना, चंदवा, भीतरी में खुसरे खुसरे चटर चटर मारत हे। तोरे बाई खात हे तोर पेट के करेजा। तोर सरीख नहीं करे हमर बाई हे। नहीं देखे सब कोई कब। फालतू लबारी मारत हे। शिव भाई। हाँ भैया। शिव प्रसाद भैया घर डहर उदगा के रिहिस भाई, घर डहर गे रहेन अउ भौजी ल मनाए के बहुत कोशिश करेन, लेकिन भौजी मानबे नहीं करिस। आखिरी में बंटवारा बंटवारा किहिस, का करबे, सियान मन बंटवारा करे हन, ओमे भौजी मंजूर नहीं रहिस हे। अउ भौजी हा अपन हिसाब से बंटवारा करे हे। अब एक बात बिल्कुल सुन लेते हैं, ये पक्की घर में ऐसे तोर पाँव रखे के जगह नहीं है। तोला बंटवारा में ओ तुंहर कोठार के खदर छानी वाले घर अउ एक ठन थारी अउ एक गिलास मिले हे, एला ते प्रेम से स्वीकार कर ले भाई। ठीक हे भैया, चार झन सियान मोला धुर्रा माटी धराहू, उही मोला पुर जही भैया। सियान के आशीर्वाद हे भाई, दूधे नहाबे दूधे अचोबे गा। अरे भौजी, कम से कम अभी हाल दू चार दिन खाए बर अउ दू चार कट्ठा चाउर ल ते दे देवो। 2-4 काठा किथस? हाँ। दू पैली नहीं दे। दू पैली नहीं देंव किथस त ओतेक ओतेक होय तेला डोहार देबे का तोर मइके डहर। हाँ, मइके डहर थोरे डोहारे, हमर पटउहाँ म टांग दे। या, पटउहाँ म टांग दूं किथे, झोंक तो छवि 2-4 काठा में जगह देगा। कइसे कर लेबे? चघ के देख, कइसे कर लेबे? पटउहाँ में जइसे निसौनी टेकाबे, ऊपर में चघबे, धरहूं गोड़। हाँ, देखत हे से लगा। एकर का ठिकाना हे दीनदयाल भाई? हाँ। निसौनी के पकती म चढ़े रहिबे, तोर गोड़ ला धर के खरखर ले खींच दिही, तोर दांत एको ठन नी बचही। एकर कोई ठिकाना नहीं हे। सुन भौजी, आज ते चार सियान के बात ला नी रखेस ना, अउ वो नानचन लइका के मुंह ते बेरा गोंजेस, देखबे, ओ लइका के तोला हाय लगही, अउ एक दिन ई बस्ती के अंदर में ते कोढ़ी हो कीरा पर के मरबे। ते मरबे, ते सिराबे, ते सिराबे, ते ढलंगबे, करकट्टा, दोगला, गथनहा, खाए बर आए भैंसा को। छोटे से लइका खाए बर का थोई दे दे भौजी। कदे जगह ले एक कैंची धर के काट चले पहुंच, नहीं देन जा। नहीं दे। नहीं दे। देखबे भौजी, वो छोटे से लइका के तोला हाय लगही, ते झपाबे, कोढ़ी हो मरबे। ते मरबे, ते सिराबे, ते सिराबे, ते मरबे।